आकाशवाणी। खबरां नरेश शर्मा कोला। भारत ते ग्रीस 2030 ब'रे तोड़ी द्विपक्षी बपार गी दोगुना करने ते भ्याली गी रणनीतिक स्तरै तोड़ी लेई जाने गितै सैह्मत होई गे न। खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें नमीं दिल्ली च बी20 शिखर सम्मेलनै च कारोबारी लीडरें गी संबोधित कीता ऐ। उ'नें आखेआ जे मैंह्गाई गी काबू च रक्खना सरकार दी प्राथमिकता ऐ। जी20 दे बपार ते निवेश सरबंधी मंत्रियें जयपुर च लग्गी दी मीटिंग च नतीजा दस्तावेज गी अपनाया ऐ। एह्दे च कुल संसारी बपार गी बढ़ावा देने ते दरम्याने लौह्के ते भलेआं लौह्के उद्योगें गी सहायता करने बक्खी ध्यान देने दी गल्ल शामल ऐ। सुप्रीम कोर्ट ने मणिपुर हिंसा आह्ले मामले कन्नै सरबंधत सीबीआई दे सब्भै मामलें गी असम च मुंतकिल करी दित्ता ऐ। भारती बैडमिंटन खडारी एच.एस. प्रणय बीडब्ल्यूएफ वर्ल्ड चैंपियनशिप दे सेमीफाइनल च पुज्जी गे न। हून खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत ते ग्रीस 2030 ब'रे तोड़ी द्विपक्खी बपार गी दोगुना करने लेई राजी होई गे न। एथेंस च ग्रीस दे प्रधानमंत्री किरियाकोस मित्सोटाकिस हुंदे कन्नै इक सांझे संवाददाता सम्मेलन च बोलदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे ओह् इस गल्ला गी मनदे न जे आपूं चें दा बपार तेजी कन्नै बधा करदा ऐ ते आने आह्ले ब'रें च इसी होर बधाया जाग। मोदी होरें आखेआ जे भारत ते ग्रीस ने अपनी भ्याली गी रणनीतिक स्तरै तोड़ी लेई जाने दा फैसला कीता ऐ। ग्रीस दे प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत ते ग्रीस दे सरबंधें च बड़ी मती प्रगति होई ऐ ते दौनें मुल्खें बश्कार आपूं चें दे साथ सैह्योग दी बड़ी मती संभावना न। ग्रीस दी राष्ट्रपति कतरीना सकेलारोपालू होरें मोदी होरें गी Grand Cross of the Order of Honour कन्नै सम्मानित कीता। पिछले 40 ब'रें च कुसै भारती प्रधानमंत्री हुंदा एह् ग्रीस दा पैह्ला दौरा हा। खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें च भारत ने आर्थिक सुधारें आस्तै तेजी कन्नै कम्म कीता ऐ। नमीं दिल्ली च कल बी20 शिखर सम्मेलन इंडिया 2023 च बोलदे होई मंत्री होरें आखेआ जे सरकार आसेआ आर्थिक सुधारें आस्तै चुक्की गेदी गैंहियें कन्नै भारत टकाऊ विकास दी राह् पर चली पेआ ऐ। उ'नें दस्सेआ जे पूंजीगत खर्चें दे हिस्से च बाद्धा होआ ऐ, जेह्ड़ा के 2018 च 12.3 फीसदी हा ते मौजूदा माली ब'रे च 22.4 फीसदी पुज्जी गेआ ऐ। उ'नें आखेआ जे सरकार किश नीतियां लागू करा करदी ऐ ते राज्यें गी बजट च बाद्धे ताईं पैहा दित्ता गेआ ऐ। खजाना मंत्री होरें दस्सेआ जे राज्य आसेआ पूंजीगत खर्चा बी 74.3 फीसदी बधेआ ऐ। सरकार ने पारदर्शी नीति अपनाई ऐ तां जे अनुपालन गी सौखा ते तेजी कन्नै फैसला लैने गी पक्का कीता जाई सकै। मंत्री होरें आखेआ जे सेह्त ते शिक्षा च रास पूंजी लाना आर्थिक विकास आस्तै बड़ा जरूरी ऐ। खजाना मंत्री होरें मैंह्गाई पर काबू पाने गी सरकार दी प्राथमिकता दस्सेआ ऐ, जेह्दे कन्नै टिकाऊ आर्थिक विकास गी यकीनी बनाया जाई सकै। केंद्री बैंकें गी विकास सरबंधत प्राथमिकताएं पर गौर देना होग। उ'नें आखेआ जे राजकोष दे घाटे गी घट्ट करना लोड़चदा ऐ, नेईं ते मैंह्गाई पर काबू नेईं पाया जाई सकदा। खजाना मंत्री होरें आखेआ जे कुल संसारी आर्थिक सुधारें गी टिकाऊ बनाने आस्तै खजाना दे क्षेत्रै च इक साजगार म्हौल होना बड़ा लाजमी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। जी20 दे बपार ते निवेश सरबंधी मंत्रियें दी मीटिंग कल जयपुर च समाप्त होई गेई। भारत दी जी20 दी अध्यक्षता तैह्त जी20 मुल्खें दे बपार ते निवेश सरबंधी मंत्रियें पंज ठोस ते कार्रवाई करने आह्ले विचार विमर्श पर सैह्मति जताई ऐ। मंत्रियें दी मीटिंग च इसी परिणाम दस्तावेज दे तौरा पर अपनाया गेआ ऐ। जी20 दे मुल्ख बपार सरबंधी दस्तावेजें गी डिजिटल करने गितै उच्च स्तरै दे सिद्धांतें गी अपनाने लेई बी राजी होई गे न। जी20 मुल्खें दे संस्कृति मंत्रियें दी मीटिंग अज्ज वाराणसी च लग्गग। एह्दे कन्नै भारत दे जी20 सरबंधी संस्कृति कार्य समूह दी सब्भै पैह्लें लग्गी दी मीटिंगें ते चर्चा दा समापन होग। केंद्री संस्कृति मंत्री जी किशन रेड्डी होर इस मीटिंग च शामल होङन। समावेशी विकास लेई कुल संसारी विचार गी आकार देने दी इस मीटिंग च शुरुआत होग। सुप्रीम कोर्ट ने मणिपुर हिंसा कन्नै जुड़े दे सारे सीबीआई दे मामलें गी असम च नामित जज्जें दी टीम गी मुंतकिल करी दित्ता ऐ। सुप्रीम कोर्ट ने शुक्रवारें गी एह् फैसला सुनाया ऐ तां जे निष्पक्ष सुनाई आस्तै पीड़ितें दी सुरक्षा गी पक्का कीता जाई सकै। सुप्रीम कोर्ट दी इक बैंच ने भारत दे प्रधान न्यायाधीश डाक्टर डी वाई चंद्रचूड़ हुंदी अध्यक्षता च एह् अंतरिम आदेश मणिपुर हिंसा दे मगरा केई सारी याचिकाएं दी सुनवाई दे मगरा दित्ता ऐ। सुप्रीम कोर्ट ने गुवाहाटी कोर्ट गी अनुरोध कीता ऐ जे ओह् इक भाशा कोला मती भाशा दे जानकार, जेह्ड़ी के मणिपुर च बोलियां जंदियां न, जज्जें दी इस संदर्भ च नियुक्ति करन। कोर्ट ने मणिपुर सरकार गी हिदायत दित्ती ऐ जे सीबीआई दे मामलें दी सुनवाई गी आनलाइन राहें पक्का करने ताईं इंटरनेट सेवा स्हेई तरीके कन्नै मुहैया करवाई जा। दूरी ते सुरक्षा गी ध्यानै च रखदे होई कोर्ट ने आखेआ जे आरोपी दी पेशी, रिमांड, न्यायिक हिरासत, हिरासत गी बधाना ते होर जांच पड़ताल कन्नै जुड़े दे मसलें दी सुनवाई आनलाइन मोड राहें होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज बडलै बेंगलुरु च इसरो दे कमांड सेंटर च चंद्रयान 3 मिशन दी टीम गी मबारखां दित्तियां न। बेंगलुरु च पुज्जने मगरा इक ट्वीट च उ'नें आखेआ जे चंद्रयान 3 दी कामयाबी कन्नै इसरो दे साइंसदानें भारत गी फखर मसूस कराया ऐ। उ'नें आखेआ जे मुल्खै दे साइंसदानें भारत गी इक बड्डी सौगात दित्ती ऐ। एह्दे कोला पैह्लें प्रधानमंत्री होरें एचएएल हवाई अड्डे पर पुज्जने मगरा बाह्र किट्ठे होए दे लोकें गी अभिवादन करदे होई जय जवान, जय किसान ते जय विज्ञान दी गल्ल आखी। उ'नें अंतरिक्ष च भारत दी कामयाबी दा जश्न मनाने गितै बेंगलुरु दे लोकें समेत सभनें दा धन्नवाद कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल आकाशवाणी पर प्रसारित होने आह्ले मन की बात कार्यक्रम राहें देश विदेश च रौह्ने आह्ले भारतियें कन्नै अपने विचार सांझे करङन। एह् कार्यक्रम कल बडलै 11 बजे प्रसारित होग। बैडमिंटन च भारती खडारी एच एस प्रणय होर बीडब्ल्यूएफ विश्व चैंपियनशिप दे सेमीफाइनल च पुज्जी गे न। उ'नें मुल्खै लेई इक तगमा पक्का करी लैता ऐ। मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी फ्ही। भारत ते ग्रीस 2030 ब'रे तोड़ी द्विपक्षी बपार गी दुगना करने ते भ्याली गी रणनीतिक स्तरै तोड़ी लेई जाने गितै सैह्मत होई गे न। खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें नमीं दिल्ली च बी20 शिखर सम्मेलनै च कारोबारी लीडरें गी संबोधित कीता ऐ। उ'नें आखेआ जे मैंह्गाई गी काबू च रक्खना सरकार दी प्राथमिकता ऐ। जी20 दे बपार ते निवेश सरबंधी मंत्रियें जयपुर च लग्गी दी मीटिंग च नतीजा दस्तावेज गी अपनाया ऐ। एह्दे च कुल संसारी बपार गी बढ़ावा देने ते दरम्याने लौह्के ते भलेआं लौह्के उद्योगें गी सहायता करने बक्खी ध्यान देने दी गल्ल शामल ऐ। सुप्रीम कोर्ट ने मणिपुर हिंसा आह्ले मामले कन्नै सरबंधत सीबीआई दे सब्भै मामलें गी असम च मुंतकिल करी दित्ता ऐ। भारती बैडमिंटन खडारी एच एस प्रणय बीडब्ल्यूएफ वर्ल्ड चैंपियनशिप दे सेमीफाइनल च पुज्जी गे न। इस बुलेटन च बस इन्ना गै।